अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवामी तनाज़ुर के नए व्लॉग के साथ मैं हूं खालिद भट्टी। आज के इस व्लॉग में हम बात करेंगे जो है वो पूंछ सदनौती के दो हलकों के बारे में। LA-18 अब्बासपुर पूंछ सदनौती 1 और LA-19 हजीरा पूंछ सदनौती 2, इन दो हलकों के बारे में आज के इस व्लॉग में हम बात करेंगे। इससे पहले कि हम आगे बढ़ें, आपको तफसीलात फराहम करें, आपसे गुजारिश है कि अगर आपने हमारा चैनल अवामी तनाज़ुर अभी तक सब्सक्राइब नहीं किया उसको सब्सक्राइब कर लें। आपको व्लॉग पसंद आए उसको शेयर करें, लाइक करें और महज़ब अंदाज से अपनी राय का इजहार करें। अब हम बढ़ते हैं अपने आज के मौजू की तरफ। सबसे पहले बात करेंगे LA-18 पूंछ सदनौती 1 अब्बासपुर। यहाँ 2016 में चौधरी यासिन गुलशन 19,413 वोट लेकर कामयाब हुए थे। अब्दुल क्यूम खान न्याजी मुस्लिम कॉन्फ्रेंस के उम्मीदवार थे, 18,735 वोट इन्होंने लिए। सरदार अमजद यूसुफ खान पाकिस्तान पीपल्स पार्टी के उम्मीदवार थे, 6,812 वोट उन्होंने हासिल किया और तीसरे नंबर पर है। 2021 में अब्दुल क्यूम खान तहरीक इंसाफ के टिकट पर इलेक्शन लड़े, 24,232 वोट लेकर कामयाब हुए। चौधरी यासिन गुलशन मुस्लिम लीग नून से ताल्लुक़ 15,769 वोट लेकर दूसरे नंबर पर है। सरदार अमजद यूसुफ खान पाकिस्तान पीपल्स पार्टी से ताल्लुक़ 11,635 वोट लेकर तीसरे नंबर पर रहे। और सरदार अब्दुल क्यूम खान न्याजी जो हैं ये वज़ीर आज़म बने आज़ाद कश्मीर के, और उसके बाद फिर इनको हटा के इनकी जगह सरदार तनवीर इलियास जो है वो वज़ीर आज़म बन गए थे। लेकिन पहले ये जब तहरीक इंसाफ की हुकूमत बनी तो पहले वज़ीर जो है वो सरदार अब्दुल क्यूम खान न्याजी को बनाया गया। ये न्याजी पठान नहीं है, ये दुली कबीले से ताल्लुक़ रखते हैं वहाँ के अब्बासपुर के। लेकिन क्योंकि सरदार अब्दुल क्यूम खान मुजाहिद जो जिनका ताल्लुक़ धीरकोट बाग से है वो बड़े मशहूर थे, मुस्लिम कॉन्फ्रेंस के सरबराह थे और इनका नाम भी सरदार अब्दुल क्यूम खान था। तो किसी की तजवीज़ पे इन्होंने अपने साथ न्याजी लगा लिया ताकि दोनों के दरमियान फ़र्क किया जा सके। तो ये सरदार अब्दुल क्यूम खान न्याजी 2006 में पहली दफ़ा मुस्लिम कॉन्फ्रेंस के टिकट पर जीते थे, और उसके बाद 2011 में भी और फिर 2016 में भी ये चौधरी यासिन गुलशन मुस्लिम लीग नून के उम्मीदवार थे, उनसे 2 दफ़ा इनको शिकस्त हुई। लेकिन फिर 2021 में ये दोबारा जीत गए और फिर 1 साल के लिए वज़ीर आज़म भी रहे। तो अब ये तहरीक इंसाफ के सदर हैं आज़ाद कश्मीर के, और मुश्किल तरीन वक्त में इन्होंने तहरीक इंसाफ की जो है वो क़यादत की कश्मीर में, और अब जो है ये मामलात को आगे लेके जा रहे हैं। तो ये अब उम्मीदवार हैं यहाँ से तहरीक इंसाफ के टिकट पर। चौधरी यासिन गुलशन मुस्लिम लीग नून के उम्मीदवार, इनको फिर से टिकट मिला, वो मुस्लिम लीग नून के टिकट पे इलेक्शन लड़ रहे हैं। और सरदार जो हैं अमजद यूसुफ, इनका भी टिकट अनाउंस नहीं हुआ, लेकिन इम्कान यही है कि ये पीपल्स पार्टी की तरफ से इस हल्के में कैंडिडेट होंगे और इलेक्शन लड़ेंगे। यहाँ जो वोटर्स हैं टोटल वो कोई 98,000 के करीब टोटल वोट्स हैं इस हल्के में। अगर हम दूसरे हल्के की बात करें तो LA-19 हजीरा पूंछ सदनौती 2 का ये हल्का है। 2016 में यहाँ से सरदार खान बहादुर खान मुस्लिम लीग नून के टिकट पर 23,668 वोट लेकर जीते। दूसरे नंबर पर सरदार गुलाम सादक खान रहे जिन्होंने 16,102 वोट लिए। सरदार काशान मसूद ये मुस्लिम कॉन्फ्रेंस के टिकट पर लड़े, 4,965 वोट लिए। और सरदार अब्दुल हमीद खान PTI के टिकट पर यहाँ से इलेक्शन में उतरे थे, 718 वोट इनको 2016 में तहरीक इंसाफ के टिकट पर मिले थे। 2018 में यहाँ पर जो है वो ज़िमनी इलेक्शन हुआ। सरदार खान बहादुर खान की वफ़ात के बाद सरदार आमिर अल्ताफ़ खान मुस्लिम लीग नून के टिकट पर 20,688 वोट लेकर यहाँ से कामयाब ठहरे थे। सरदार सादक खान पाकिस्तान पीपल्स पार्टी के उम्मीदवार थे, 14,613 वोट उन्होंने लिए। 2021 में यहाँ फिर सरदार आमिर अल्ताफ़ खान 13,413 वोट लेकर कामयाब ठहरे। सऊद बिन सादक जो है 12,517 वोट लेकर दूसरे नंबर पर रहे। सरदार अरजश सदुज़ई 9,126 वोट इनको मिले। कामरान बशीर 8,839 वोट लेकर तीसरे नंबर पर रहे। तो यहाँ पर जो है वो अब नई नस्ल आ गई। पहले यहाँ पर सरदार गुलाम सादक खान पाकिस्तान पीपल्स पार्टी में होते थे, सरदार खान बहादुर खान मुस्लिम लीग नून में होते थे। अब वो दोनों नहीं रहे, तो ये उनकी जगह सरदार आमिर अल्ताफ़ खान और सऊद बिन सादक जो हैं वो मैदान में हैं। तो यहाँ पर जो इस वक्त सूरत हाल है, सरदार आमिर अल्ताफ़ खान को
مسلم لیگ نون کا ٹکٹ مل گیا. سردار جو ہیں ارزش صدوزئی یہ پی ٹی آئی کے امیدوار ہیں دوبارہ سے, اور سعود بن صادق ان کا بھی ٹکٹ اناؤنس نہیں ہوا, لیکن غالب امکان یہی ہے کہ پاکستان پیپلز پارٹی کا ٹکٹ ان کو مل جائے گا, اور اس طرح سے ان تینوں کا ایک دفعہ پھر سے مقابلہ ہوگا. ابھی مسلم کانفرنس کا ٹکٹ کس کو ملے گا اس کا اعلان ابھی تک نہیں ہوا ہے. تو یہ جو دو حلقے ہیں اگر ہم بحیثیت مجموعی دیکھیں یہاں پر, تو یہاں پر جو ہیں وہ دو امیدوار ایسے ہوتے ہیں جن کے درمیان باقی حلقوں میں بھی کم و بیش یہ صورتحال ہے. تو LA-18 میں چودھری یاسین گلشن اور عبدالقیوم نیازی ان کے درمیان مقابلہ ہوگا. LA-19 میں یہاں پر جو ہے وہ سردار عامر الطاف خان اور سعود بن صادق ان کے درمیان مقابلہ ہوگا. سردار ارزش صدوزئی جو ہیں وہ بھی سرپرائز دینے کی صلاحیت رکھتے ہیں, اس کی پوزیشن میں ہوں گے. اب دیکھتے ہیں کہ یہاں پر کیا جو نتائج ہیں وہ برآمد ہوتے ہیں. تو یہ آج کے دو حلقے تھے, LA-18 اور LA-19 جو ہے یہ پونچھ صدروتی جو ہے ضلع اس کے یہ حلقے تھے. اور یہاں پر جو ہے قریبی مقابلہ ہی ہوتا ہے, اور یہاں پارٹیوں کا ووٹ بینک سے زیادہ جو اہم بات ہے وہ یہ ہے کہ یہاں برادریوں کا ووٹ ہے اور یہاں ذاتی اثر و رسوخ ہے. اور ظاہر ہے ذاتی اثر و رسوخ میں برادری بھی اہم کردار ادا کرتی ہے, اس کے ساتھ ساتھ پارٹیوں کا بھی تھوڑا بہت ووٹ بینک موجود ہوتا ہے. اور اگر کوئی تگڑا کینڈیڈیٹ الیکشن لڑ رہا ہو اور اس کے پاس مسلم لیگ نون یا پیپلز پارٹی یا تحریک انصاف کا ٹکٹ ہو تو اس کے جو ووٹ ہیں وہ پھر بڑھ جاتے ہیں اور جیتنے کے امکانات جو ہیں وہ بڑھ جاتے ہیں. تو اب یہاں دیکھتے ہیں کہ کیا صورتحال رہے گی یہ جو دو کانسٹیچوئنسیز ہیں ان کے اندر. تو یہاں پر کیونکہ یہ بتانا ضروری ہے کہ LA-18 میں چودھری یاسین گلشن کا بڑا زوردار مقابلہ تھا ٹکٹ کے لیے سردار اسامہ زاہد کے ساتھ, لیکن مسلم لیگ نون کی قیادت نے دونوں میں صلح کروا دی اور پھر انہوں نے ان کی ریکویسٹ مان لی مسلم لیگ نون کی قیادت کی جو ہے وہ سردار اسامہ زاہد نے, اور وہ وڈرا کر گئے. اور اس طرح چودھری یاسین گلشن جو ہیں ان کو ٹکٹ مل گیا. اس بات کا خطرہ تھا کہ اگر یاسین گلشن کو ٹکٹ ملتا ہے تو پھر اسامہ زاہد آزاد کھڑے ہوں گے, اور اگر اسامہ زاہد کو ٹکٹ ملتا ہے تو پھر چودھری یاسین گلشن جو ہیں وہ آزاد کھڑے ہو سکتے ہیں, اور اس کے نتیجے میں مسلم لیگ نون کے ہاتھ سے یہ نشست بآسانی جا سکتی تھی, کیونکہ سردار عبدالقیوم خان نیازی جو ہیں وہ ایک تگڑے امیدوار ہیں, وہ ایک بہت مضبوط امیدوار ہیں, وزیر اعظم رہے ہیں اور آزاد کشمیر تحریک انصاف کے صدر ہیں. تو اس لیے یہ جو ہے معاملہ, جبکہ جو دوسرا حلقہ تھا LA-19 میں وہاں اس طرح کا صورتحال نہیں تھی, وہاں پر جو ہے وہ عامر الطاف خان ہی پہلی چوائس ہے کیونکہ وہ پچھلا الیکشن 2021 کا جیتے ہوئے تھے. تو یہ آج کا ہمارا ولاگ تھا, ہم نے دو حلقوں کے حوالے سے بات کی اور ہمیں امید ہے کہ آپ کو یہ تجزیہ پسند آئے گا. اب تک کے لیے اتنا ہی, بہت شکریہ.